जइमी तरस गे पगली हमारा से कहियो नहीं बात होतोगे। जइमी तरस गे पगली हमारा से कहियो नहीं बात होतोगे। एगे बात होतोगे जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे। जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे। मिल के तलैका तोरा मिला तो 1000 के बाकी पगला जैसन कर तो नहीं प्यार गे। मिल के तलैका तोरा मिला तो 1000 गे बाकी पगला जैसन कर तो नहीं प्यार गे। हमारा छोरी दोसरा भीर जोई भी नहीं बर्दाश्त होतोगे। हाँ बर्दाश्त होतोगे जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे। जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे। पानी बिना तरफ जैसे जल के मछरिया ओ सही तरफ अब कहियो खाके तोहर क्रिया। पानी बिना तरफ जैसे नदी में मछरिया ओ सही तरफ अब कहियो खाके तोहर क्रिया। मरल मुहावा देखली हो आई के मोरा घरवा कहियो नहीं अब मुलाकात होतोगे। जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे। जेह दिन तोरा नी हमर दिलावा आखरी रात होतोगे।